कटिबड़न असरा एरदन एन। एन्दा बग्गे आलर जुड़नर। तो निमन एन तेंगदन एन कि एन फेसबुक नू लाइव एन काफी एन बरचका रअदन एन। पहें यूट्यूब नू जे चैनल रई, इन्नु एन लाइव एन बहुत कम एन प्रोग्राम नंजका रअदन एन। अजाम छोटे बड़ा और बहुत लंबा हूँ मला नंजका और खास करके एन दिघा प्रोग्राम गुट्ठी एन मला नंजका। ओंगोन 26 जनवरी नू शायद नंजका रहचकन ख़ने, 15 अगस्त नू नंजका रहचकन, और अदी ख़ोख़ा और हूँ नंजका रहचकन। तो एंग्है गुसन बग्गे लाइव एंग्है गुसन अन्नी यूट्यूब नू मल्ला एंग्है। तो यूट्यूब नू हूँ ओंगोन ओंगोन लाइव गुट्ठी बरना हिके, एन्देरगे कि लाइव बरए यूट्यूब नू होले इत्तु ती कटिबड़ा जे चैनल ही जे वेरीफाई जे मनी मला आलर ही चेहरा ती आद मनी काली। तो इन्ना निमन एन कटिबड़ा एदोन एन इसन बरचका रअदन एन। नीम एंग्है ख़ोख़ा तरा एरा लगदर इदा कुड्डी मड़ा बाचका रअदन इदा कुड्डी। हाँ। तो कुड्डी मड़ा बाचका रअदन। ओन्टे खचिला हूँ रई इदा। इतरी इदा ओन्टे खचिला हूँ मड़ा बाचका रअदन एन। इतरा खचिला हूँ मड़ा बाचका रअदन। और एन इदिन एन्दरा बरचका रअदन, अदिन निमन एन तेंगोन एन कटिबड़ा। ओन्टे इसन इदा बेलचा हूँ रई। और निमन एदा लगदन एन इसन इदा एंग्है ख़ल्ल रई। इसन एन मल्ला उसुका एन उइयोन बाचकन कि इसन सारे जे तुन्दुताचका रहचकन मला, अदिन एन छिटा बरचका रहचकन और एन इसन छिटचकन हूँ चिचकन। और एंग्है तरता नजारा गुट्ठिन नीम एरा ओंगदर। काफी बग्गे एन एदाचका रअदन निमन। तो इन्ना एन इबड़ा नलखन किम एन नंजकन और नीम एरा लगदर इतरे इदा गड्डी तरा गुट्ठी गुसन रोपा अधर बीड़ा चढ़आ लगनर, अधर इदआ लगनर। एम्है तरा अबकी रई बने चेंप रई बा। बढ़िया चेंप बरचकी रई एम्है तरा। और एन्ने बढ़िया चेंप बरचकी रई कि नीम एरा ओंगदर इदा गड्ढा ढोढ़ा गुट्ठिन इतरा गड्डी ढोढ़ा गुट्ठिन मुर का अम्मो रई। इदा एंग्है ख़ल्ल नू हूँ अजाम जोर अम्मो रई बा। नीम सोचदर नखान कि इतरा ई परता एस्ता हिके नखान। और अजाम बग्गे आलर एंगन मेन्नर कि नीन एस्ता हिकदय, एका जिला ता हिकदय, एका राज्य ता हिकदय, एन्ने गुट्ठी एंगन आलर मेन्नर। तो निमन एन तेंगदन एन कि एन झारखंड राजी ता गुमला जिला ता हिकदन एन। गुमला जिला नू बओर होले एन चैनपुर प्रखंड ता हिकदन। और चैनपुर प्रखंड नू बओर होले एन छिछवानी पंचायत बअनर रई एम्हैन। और एंग्है पद्दा हूँ छिछवानी दिम हिके। और एन छिछवानी पद्दा ता हिकदन एन। तो ई बग्गेन जानकारी एन लगभग एन चिअदन किम। इसन हूँ इदा ख़ोख़ाम तनिक दो तीन अड्डा गुट्ठी बीड़ा गुट्ठी मंजा बा, अदी ख़ोख़ान इसन और हूँ इसन बीड़ा नंजका रई तीसरी खेप, तो इसन तनिक ख़ोख़ा चाँख़ता रई, इन्ना चाँख़का रई बीड़न। और ई बीड़ा कुन धीरेम परदो बा होले अगस्त महीना नू इदरो कालो। अगस्त महीना कम से कम 15 अगस्त गुट्ठी आसपास गुट्ठी मनो मला होले इदरो कालो। तो निमन और हूँ कटी कटिन जवाब गुट्ठी चिओन एन। तो इसन कंचन बाला ओन्टे इसन जोड़का रअनर आर जोहार बअनर, तो निमन हूँ जोहार अरा ढेर बग्गे निमन हूँ जोहार। तो इसन इदा ओन्टे एंग्है गुसन सीरा सीता बरनर डहरे कुटी नुम रअदन एन। इसन ओन्टे ढोड़हा रई इसन किम इदा ईद सड़क हिके और इन्नु गाड़ी गुट्ठी बरते रई। और इस्ते ती गाड़ी एकदम चइल काली इतरा तरती की एकदम सोझा परता पेंदा चइल काली, आद सना परता पेंदा। अस्ते ती निंग्है उत्तर पश्चिमे तरा मनते काली, उत्तर पश्चिमे तरा ती मनते काली अत्रा सीरा सीता, सीरा सीता ती मनते काली अत्रा ढेर गे चतरा चइल काली, जाड़ा गही पद्दा गुट्ठी रई अत्रा। नीम ईरकर नखान। तो इसन एन निमन एन कटी बड़ा कत्था हूँ तेंगदन एन। अजम बग्गे आलर एंगन छोटे चाहे कोहाँ ढेर बग्गे सवाल गुट्ठी नन्नर, तो सवाल ही जवाब एन काफी चिअदन एन, लेकिन एन निमन एन ढेर बग्गे सवाल ही जवाब एन मा चिअदन एन। एन्दरा कि जे नमा गे जरूरत रई मला, एन्दा बग्गे जरूरत रई, आ बग्गे सवाल ही जवाब एन मानिम चिअदन एन। लेकिन अजम बग्गे सवाल एन्ने बरई कि एकदा ही कोई जरूरत मा मनी अबड़ा ही सवाल गुट्ठिन एन मा चिअदन एन। एकदा सामाजिक लेवल ती नमा गे जरूरत मनी बा और नम्है उर्मी जे समाज का नम्है देश गुट्ठी हनी तरती जे हनी मनी अबड़ा ही सवाल ही जवाब एन चिअदन एन। अक्कुन एन कटी बड़ा ओन्टे कत्था कमा बेद्ददन। केरका 14 साल नू, 14 साल बओन का अक्कुन लगभग 14 साल गे मा बओन, लेकिन अत्तु ती कटिक जुक्की 2014 ती नाम एरोत मला। असन लगभग स्कूल बंद मनते मनते अक्कुन लगभग 90,000 स्कूल जे सरकारी स्कूल रई मला आद नम्है राजी नू बंद मनते काला लगी। तो अक्कुन उत्तर प्रदेश नू 26-27 हजार गुट्ठी स्कूल बंद मन्ना ही समाचार गुट्ठी बरआ लगी और अदी विरोध नू आलर अक्कुन मने रकम ही कत्था गुट्ठी कमआ लगनर बा। इसन 5000 स्कूल छत्तीसगढ़ नू बंद मना ली बा। मंजा दिम केरा, झारखंड नू हूँ मर्ज नन्ना ही नामे ती ढेर बग्गे स्कूल बंद नंजर चिच्चर। तो इबड़ा मलदव नलख हिके और स्कूल नन बंद नना गे एन्दरा बहाना कमनर कि असन ख़द्दर मल्लर, ख़द्दर ही संख्या मल्ला, एन्ने बअनर कि अस्ता स्कूल नन बंद ननर चिनर। तो इबड़ा गुट्ठी कोई खास कारण मल्ली, इबड़ा ओन्टे बहाना हिके। उर्मिन ती मेन गा कि नम्है जे राजी रई मला, जे नम्है भारत राजी रई, इसन ओन्टे उर्मिन ती कुव्यवस्था ओन्टे रई, एका गे, एका व्यवस्था कि नम्है गोट्टा समाज नू ओन्टे व्यवस्था नू आलर उज्जुनर, आ व्यवस्था ही नामे हिके जाति व्यवस्था। तो जाति व्यवस्था नू एरे होले कि जे कि अक्कुन संविधान ही आधार ती नेकन SC, ST, OBC बअनर, आर गही जे ख़द्दर रअनर आर हुरमिन ती बग्गे सरकारी स्कूल नू पढ़नर बा। और सरकारी स्कूल नू फीस हूँ बहुत कम लग्गी बा। और जमारिन प्राइवेट स्कूल नू तुक्का गे स्कूल नन हूँ बंद नन्ते काला लगनर। और प्राइवेट स्कूल नेखा मनी, जे कि धनी मानी आलर रअनर नेखा गुसन बढ़िया ती पैसा कौड़ी रई, अन्नेर गुसन किम स्कूल गुट्ठी खोलनर बा और आरिम स्कूल नू हूँ आर अलग ती पढ़ाबअनर बा। हाँ, तो इसन मुक्ति प्रकाश टोप्पो, ईस बअस जोहार ले साहेब। निंगन हूँ ढेर बग्गे जोहार। अरा अक्कुन बरसात नू एकदम रोपा गुट्ठी इदआ लगदम एम। तो जमर नेकाम गे हूँ निंग्है संगे संगे बरके एम्है एड़पा तरा, तनिक झारा गुट्ठी ओनो तो इतरा रोपा रोपा नू तनिक मजा लग्गो। हाँ, तो एन कत्था कमअदन कि जेतना भी नम्है देश नू जे सरकारी स्कूल रई मला अदिन बंद नन्ना ही ओन्टे षड्यंत्र हूँ मनते काला ली। औंगे होरमर चिहुट ननके कि अपन देश ता स्कूल नन बछाबआ गे, शिक्षान बछाबआ गे। तो जब तक शिक्षा मा बछरो होले नम्है ख़द्दर मल पढ़ोर लिखोर होले आर एकसन हूँ विभाग नू आर काला पोल्लोर तेंगादन एन। नौकरी नना पोल्लोर, बिजनेस नना पोल्लोर, लेकिन गुलाम गा जरूर बनोर, ढांगर जरूर बनोर आर। औंगे उर्मिन ती बग्गे जरूरत ही चीज हिके कि हनी पढ़ाई लिखाई नन्ना बहुत जरूरी हिके। अगर नाम पढ़ाई लिखाई मल ननोत मला, होले नम्है गोट्टा जे भी पीढ़ी रई, आद निंग्है गुलाम मनते चइल कालो तेंगादन एन। औंगे अक्कुन स्कूल जे बंद नन्ना ही जे प्रक्रिया चलाबाचकी रई सरकार, जुक्की ख़द्दर बाच बाच, ओन्टे बहाना हिके, तो हुबड़ा हुबड़ा ती नमा गे जागरूक हूँ मन्ना रई। लेकिन नाम गा वोट चिदत तो वोट गा नाम ऐसे सरकार गे चिच्चका रअदत कि एका ओरती कि एका सरकार कि नम्है स्कूल नन हूँ बंद नना ली बा। नाम मुसलमानारिन ठोका गे एका धर्मांतरित आलारिन ठोका ही गे नाम वोट चिच्चकत, आरिन नाम राजा कमचकत अक्कुन ओक्ताचका रअदत, आर अक्कुन नम्है विरोध नू हुरमी प्रकार ही रकमे रकम ही बिड़दो खड़दो नलख नना लगनर। अक्कुन नाम एरोत होले आदिवासिर ही विरोध नू हूँ छत्तीसगढ़ नू इन्दा मला इन्दा बग्गे निंग्है, अक्कुन निंग्है अस्ता परता पतड़ा गुट्ठिन होआ काला लगनर। एकदा कि पचवीं अनुसूची क्षेत्र ही भितरे बरई और पचवीं अनुसूची क्षेत्र अद गा आदिवासिर राजी दिम हिके। अन्नु हूँ असन निंग्है गोट्टा परतन गुट्ठी कोहाँ कोहाँ माइंस, चाहे तो कोहाँ कोहाँ एन्दरा मला एन्दरा कमआ गे अस्ते होआ काला लगनर। और इबड़ा नमा गे हेतेड़ दिम मल्ला, होश मल्ला नमा गे कि आ बग्गे नाम अगर जोर ननोत होले ई बग्गे चीज नन नाम एरा ओंगोत का अख़आ बेद्दत। लेकिन नाम अख़आ गे हूँ प्रयास मल नन्दत, ईद नम्है ओन्टे बेवकूफी हिके। औंगे एन कभी कभी एने भले एन कुँड़ुख़ भाखा ही प्रचार प्रसार गे एन चैनल खोलचकन और चलाबअदन एन, लेकिन ओंघोन ओंघोन राजनीतिक और सामाजिक एन कत्था कमदन एन, ख़ने आलर गे, बहुत आलर गे पसंद हूँ लग्गी बा और अजम बग्गे आलर गे तनिक आर गे हिसगा हूँ लग्गी, चाहे तो एन्दरा बओत अदिन तनिक कैर हूँ लग्गी आर गे कि निंगा गे तनिक बग्गे जानकारी मन्ना चाहिए। हाँ, मानिम एन बग्गे जानकारीन होआ गे एन प्रयास नन्दन एन, और बग्गे जानकारी मन्ना हिके एंगा गे हूँ। एरिक कुजूरस ईस बआ लगदस झारखंड जोहार ले। हाँ, निंगन हूँ झारखंडी जोहार, निंगन ढेर बग्गे झारखंडी जोहार। और अक्कुन रोपा ही हूँ एकदम सीजन चलरआ ली मला, औंगे निंगन हूँ रोपा झरा ओना गे मेख़दन एन। लेकिन एमन मनेन बअदन एन कि कटी कटी एंगन हूँ माफ ननके कि एन झरा दरो ही तनिक बग्गेम कत्था कमदन एन, कटी की बग्गे अन्नु कॉमेडी हूँ नना गे प्रयास नन्दन एन, लेकिन एंग्है कोई मकसद मल्ला कि एन झरा दरो ही प्रचार नन्दन एन। एन्देर कि आदिवासी आलर नलख नंजका ख़ोख़ा ओन्नर ईद ओन्टे परंपरा हिके, और नलख नंजका ख़ोख़ा झरा दरू ओक्कनर की आर संघेम ओन्नर, चखना गुट्ठी मोख़नर, ईद ओन्टे दव परंपरा हिके। लेकिन इदी ही अतिरिक्त अगर बिड़दो आर रोज झरा ओना लगनर, तम्है लत्त कमचर चिच्चर अदिन, मलदव आदत कमचकर रअनर, ईद ओन्टे गलत कत्था हिके। औंगे नमा गे इबड़ा कत्थन हूँ बुझुरना हिके। और अक्कुन एन्ने समय नू नमा गे जमन हूँ तनिक संगे लेले काना मनो, संगे होना की काना मनो कि नम्है परंपरा हूँ रई, नम्है समाज हूँ रई, नम्है संस्कृति हूँ रई, नम्है धरम हूँ रई, हुरमी मिले जुले के नमा गे बैलेंस एकदम बनर की बराबर मात्रा नू नमा गे होना की काना हिके। इसन अर्चना लकड़ा बआ लगी शायद ही। हाँ, निंगन हूँ जोहार। तो इन्ना ता छोटे बड़ा लाइव नंजकर रअदन एन, ओंघोन ओंघोन बरदन एन, लेकिन एन प्रयास ननोन अक्कु लगातार ओन्टा मला ओन्टा टॉपिक ओन्द्रोन की बरओन एन। इन्ना एंग्है मेन ओन्टे कत्था कमना रहचा कि भारत नू शिक्षा व्यवस्था चरमरते काला लगी और सरकारी स्कूल बंद मनते काला लगी। हुदिन तनिक नाम चिहुट ननोत। अगर नाम सरकार गे टैक्स चिअदत, अदिन नाम अख़दत कि नम्है टैक्स ही पैसा तिम गोट्टा भारत का गोट्टा सरकार दिम चलरई बा। औंगे नाम होरमा ला, चाहे तो गरीब रआ, चाहे तो धनी रआ, चाहे तो ख़द्द ख़र्रा रआ, चाहे तो पचगी रआ, नेकाम हूँ रअनर भारत नू जमर टैक्स चिअनर। अदिगे जब नम्है टैक्स ती गोट्टा भारत चलरआ लगी होले नमा गे हूँ अदिन एरना खोजना हिके। और जे भी भारत नू उल्टा सीधा काम गुट्ठी मना लगी, अदी विरोध नू सोशल मीडिया गुट्ठी नू हूँ रअदर मला होले नमा गे आवाज अस्ते के उठाबअना हिके। और जे भी आलर पद्दा खड़न हूँ रअनर अन्नु आर गे संगे मिले जुले के असन कछनखरना हिके, चर्चा नन्ना गुट्ठी हिके। तो एंग्है लाइव वीडियो नू छोटे बड़ा रहचा, लेकिन बरचकर औंगे होरमारिन एन धइन बअदन, अरा और ओंघोन जमारिन जोहार अरा जय मूल निवासी।